एई, कु'न ऐ तूं? ते एह् लकड़ियां लेइयै कुत्थै जा करनी ऐ? केह् गल्ल, नजरी निं आंदा जे अ'ऊं इक कुड़ी आं ते लकड़ियां लेइयै अपने घरा गी जा करनी ऐ? ओह् ते ठीक ऐ, पर क्या अ'ऊं पुच्छी सकनां जे लकड़ियां कुसी पुच्छियै लेआ करनी ऐ? पर तूं कु'न ऐ मिगी पुच्छने आह्ला? अ'ऊं इस जंगला दा नमां अफसर आं। लकड़ी चोरी करने आह्लें गी फड़ना मेरा फर्ज ऐ ते उ'नेंगी स'जा देना मेरा धर्म। इक गल्ल पुच्छां बाबू? हां, पुच्छ। इत्थों शैह्र किन्नी दूर ऐ? इ'यै कोई 150 किलोमीटर। ते ग्रां? कोई 1 किलोमीटर। ते फ्ही जंगला पर हक्क साढ़ा होआ मता जां तेरा? अज्जा दे बाद फ्ही कदी मेरे रस्ते निं आवेआ। गल्ल सुन, तेरा नांऽ केह् ऐ? चंदा कुसै ऐरे गैरे अपना नांऽ निं दसदी। किन्नी मिट्ठी ते प्यारी आवाज ऐ एह्दी। इ'यां लगदा जि'यां साक्षात सरस्वती दे गले च बसदी ऐ। ते शलैपा, शलैपा इ'यां जि'यां लगदा जे सारी प्हाड़ियें दा हुसन समेटियै एह्दे अंदर आई गेदा ऐ। वाह रे तेरी कुदरत। हिरखै दे बोल बड़े मिट्ठे साथिया, मिट्ठे साथिया, तेरे हिरखै दे बोल बड़े मिट्ठे साथिया, मिट्ठे साथिया। चंदा, अ'ऊं कल्ला आह्ली भुल्ला लेई तेरे कोला माफी मंगन आया। सच पुच्छें तां कल जेह्ड़ा सलूक में तेरे कन्नै कीता, मी अपने आपा बड़ी शर्म आई। तुगी गांदे सुनेआ ते इ'यां लग्गेआ जि'यां सरस्वती तेरे गले च बेहियै आपें गा करदी ऐ। चुप करो बाबू, मिगी शर्म आवा करदी। एह्दे च शर्माने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? तेरी बाज है गै इन्नी शैल ते मिट्ठी ऐ। इ'यां लगदा कि तेरी बाज सुनियै, चंदा, जे तू मेरा साथ दें, तां अ'ऊं तेरी बाजा गी इ'नें प्हाड़ियें चा दूर कड्ढियै शैह्रा तक लेई जाना चाह्न्नां ऐ। ते शैह्र आह्लें गी एह् दस्सी देना चाह्न्नां ऐ कि इ'यै जे ग्रां दे बिच बी इक ऐसी कुड़ी रौंह्दी ऐ, जेह्ड़ी शैह्रा दे बिच जाइयै इक चंगा गुलूकार बनी सकदी ऐ। चंदा, चंदा, मेरी गल्ल ते सुन। चंदा, चंदा। मिगी शर्म आवा करदी ऐ। एह्दे शर्माने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? तूं है गै इन्नी शैल ते सुंदर ऐ जे तुगी दिक्खियै फरिश्ते बी रश्क करदे न। कैसी मिगी दिनें तारे दस्सा करदे ओ? कदें-कदें तारे आपूं गै दिनें लब्भन लगी पौंदे न, और खास करियै उसलै जिसलै तेरे जनेहा शैल ते सुंदर मुखड़ा सामनै होऐ। तुगी पता चंदा, जिस बेल्लै अ'ऊं शैह्रा चलेआ हा, तां अ'ऊं सोचदा हा कि इन्नी दूर इस जंगला च कल्ला कि'यां रौह्गा, पर तुगी दिक्खियै मेरी जिंदगी दे मैह्ने गै बदली गेदे। मन करदा ऐ जे अ'ऊं म्हेशा-म्हेशा लेई इस जंगला दे बिच अपना घर बनाई लैं। तां फ्ही अ'ऊं जां बाबू? पर इक वादा कर जे कल मिगी मिलने लेई जरूर औगी। अ'ऊं औने आह्ले कल्ला दा इंतजार बड़ी बेताबी कन्नै करङ। चंदा, ए चंदा, तू ठीक ते है ना? तू किश गुआची-गुआची दी सेही होआ करनी ऐ। अज्ज जंगलै गी निं जाना? बापू, जंगला जंदे मिगी डर ऐ लग्गा दा। सोचा नी ऐ, अ'ऊं कुतै अज्ज गुआची निं जां। मेरा पुत्तर, ओए, जंगल साढ़ी मां ऐ। एह् असेंगी रोजी रुट्टी दिंदी ऐ, ते तू आखा नी कुतै गुआची निं जा। अच्छा, में आया जरा। चंदा, तुगी पता ऐ जे जंगल साढ़े लेई किन्ने जरूरी न। इ'नें जंगली बूह्टें दा इक-इक बूह्टा असेंगी किन्नी आक्सीजन दिंदा ऐ। जेकर एह् जंगली बूह्टे निं होङन, तां माह्नुएं दा इस धरती पर रौह्ना बड़ा गै मुश्कल होई जाग। की जे जंगल कटोई जाङन, तां इत्थै जंगली जानवरें दा रौह्ना बी मुश्कल होई जाग। तुगी पता ऐ जे साढ़ी सरकार हर साल इ'नें जंगलें दे उप्पर ते इं'दे रक्ख-रखाव लेई करोड़ां रपेआ खर्च करदी ऐ। पर अस फ्ही बी इ'नें जंगलें गी कटोने कशा नेईं बचाई सकदे। असेंगी उ'नें लोकें दी खु'ल्लियै मुखालफत करनी चाहिदी ऐ, जेह्ड़े लोक इ'नें जंगली बूह्टें गी बढदे न, की जे एह् जंगल कटोई जाङन तां इत्थै कोई बी जंगली जानवर ऐ जेह्ड़ा, ओह् जिंदा नेईं रेही सकग। सारा वातावरण ऐ जेह्ड़ा, ओह् बिगड़ियै रेही जाग, सोका पेई जाग ते बरखा होनियां बंद होई जाङन। इसलेई असें चाहिदा ऐ जे अस इ'नें जंगलें अ'ल्ल पूरा-पूरा ध्यान देचै ते मते कोला मते बूह्टे लाने दी कोशश करचै, की जे जंगल न जेह्ड़े, एह् सानूं रोजी-रुट्टी दिंदे न ते साढ़ी माऊ आंगर न। फ्ही गुआची गेई ऐ? नेईं बापू। तू बना चौल ते अ'ऊं आया जरा खेतरै चक्कर मारियै। बाबू, तू मिगी छड्डियै शैह्र निं जायां। अ'ऊं तेरे बगैर जिंदा निं रेही सकदी। चंदा, तू इन्ना सोची बी कि'यां लेआ जे अ'ऊं तुगी छोड़ियै शैह्रै चली जागा? तू सच्च बोला ना बाबू? ते खाओ मेरी सगंध। अ'ऊं तेरी कसम खन्ना ऐ जे अ'ऊं तुगी छोड़ियै कदें बी शैह्रै निं जागा, की जे हून तू मेरी जिंद, जान, मेरा हिरख, सब किश तू बनी चुकी नी ऐ। अ'ऊं बी तेरा म्हेशा साथ देङ। मी मेद ऐ जे तू मेरा साथ देगी तां अस कदें बी दोऐ जुदा निं होगे। फिक्के साथिया। जुगें जुगें तोड़ी रौह्ग जींदा तेरा मेरा प्यार, तेरा मेरा प्यार। अस खनिया सुगंध रौह्गे किट्ठे साथिया, किट्ठे साथिया। तेरे हिरखै दे बोल बड़े मिट्ठे साथिया, मिट्ठे साथिया। चुनी हिरखै दे कक्ख इक आलड़ा बनागे। सच्चे हिरखै दी लोई कन्नै इसगी सजागे, इसगी सजागे। सच करी लैंगे सुखने जो दिक्खे साथिया, दिक्खे साथिया। तेरे रूपै अग्गें सब रंग फिक्के साथिया, फिक्के साथिया। असें दिक्खे भगवान भामें दुनिया बी दिक्खे। अस साढ़ा इक्कै। असें अपने संजोग आपूं लिखे साथिया, लिखे साथिया। तेरे हिरखै दे बोल बड़े मिट्ठे साथिया, मिट्ठे साथिया। तेरे रूपै अग्गें सब रंग फिक्के साथिया, फिक्के साथिया। चंदा, तू एह् केह् करा करनी ऐ? बापू, एह् जंगला नमां अफसर ऐ ते बड़ा ही चंगा ऐ। एह्दे जेह् अफसर में बड़े दिक्खे न। ओए अफसरा, तू बी इक गल्ल कन्न खोह्लियै सुनी लै। जिन्नी जल्दी होई सकदी ऐ, इस जंगला च अपनी तब्दीली करवाई लै, नेईं ते तेरे जिस्म दे टुकड़े-टुकड़े करियै इस जंगल दे जानवरें गी खुआई देंग। चल, चल, तू घरै गी चल। चल, इत्थै बाह्र। सदा पुछदी ही ना कि मेरी भैनू ने आत्महत्या की कीती, पर में हर बारी एह् गल्ल टालदा रेहा। पर अज्ज में तेरी एह् गल्ल टालंग नेईं। अज्ज तुगी इक-इक गल्ल दसगा। मेरी भैन राधा, जिस बेल्लै तेरी उम्रै दी ही, उसलै इस जंगल च इक बाबू आया ते ओह् उस बाबू कन्नै प्यार करन लगी पेई। फ्ही ओह् बाबू उसी ब्याहियै शैह्र लेई गेआ। शैह्र जाइयै उन्नै उसी इक कोठे पर बेची दित्ता, जित्थै मेरे घरै दी इज्जत रोज गै बेइज्जत होंदी रेही। जिसलै ओह्दी जबानी ढली गेई, तां ओह् बाबू उसी इत्थै छोड़ी गेआ। ओह् आखरी बार मिगी मिली, फ्ही उस डबरी उप्परा उसने छाल देइयै अपनी जान देई ओड़ी। पर में एह् क्हानी गी दोबारा जन्म नेईं लैन देंग, नेईं लैन देंग। बापू, बापू, तू चुप होई जा। तू जि'यां आखगा इ'यां करगी। बापू, तू अत्थरू निं बहायां। तू चुप होई जा, बापू। ओह् अत्थरू कि'यां निं बगां? अज्ज पूरे 5 दिन होई गेदे न मिगी चंदा कन्नै मिले दे। ओह् चंदा, ओह् चंदा जेह्ड़ी 5 मिंट मेरे कोला दूर नेईं रेही सकदी। अज्ज केह् होई गेदा उसी? अज्ज केह् होई गेदा उसी? बाबू, अ'ऊं केह् करां? जिस रस्ते अ'ऊं जाना चाह्न्नी आं, उस रस्ते मिगी बापू निं जान दिंदा। हून तूं गै दस्स, अ'ऊं केह् करां? अ'ऊं तुगी कि'यां दस्सां चंदा, जे तेरे बगैर मेरे लेई इक-इक पल कड्ढना किन्ना मुश्कल होई गेदा ऐ। क्या तेरा प्यार इक धोखा हा? जे तेरा प्यार इक धोखा हा, तां ओह् सारियां कसमां, ओह् सारे कौल करार, क्या ओह् सब इक दिखावा हा? जे ओह् सब इक दिखावा हा, तां फ्ही की तू मेरे कन्नै प्यार कीता? नेईं बाबू, नेईं। समझा च नेईं औंदा जे अ'ऊं केह् करां। क्या चंदा मिगी धोखा देई सकदी ऐ? नेईं, चंदा मेरे कन्नै धोखा नेईं करी सकदी, की जे चंदा ने मेरे कन्नै कौल करार, कसमां खादियां हियां उन्नै मेरे कन्नै इक होइयै रौह्ने दियां। पर फ्ही चंदा मिगी अज्जा तक मिलने की नेईं आई? लगदा जे जरूर उसी कुसै मजबूरी ने रोके दा ऐ। उसकी केह् मजबूरी ऐ? अज्ज में उसगी ओह्दे घर जाइयै जरूर पुच्छङ। में जरूर उसगी ओह्दे घर जाइयै पुच्छङ जे जे अज्जा तक ओह् मेरे कन्नै मिलन की निं आई। की बाबू, तू हाली तक इत्थों गेआ निं? मैं तुई आखेआ हा ना कि एह् जंगल छोड़ी दे। तुस समझा की निं करा करदे जे अ'ऊं चंदा कन्नै सच्चा प्यार करना ऐ? अ'ऊं इक चंगे घरा दा मुड़ा ऐ ते अ'ऊं तुं'दे कोला चंदा दा हत्थ अपने हत्था च मंगने लेई आवा करना। पर तुस पता निं मिगी की गलत समझा करदे ओ। तू चंदा गी भुल्ली जा, नेईं तां। तरकाल बडले गी भुल्ली सकदी ऐ, बडला तरकालें गी भुल्ली सकदा ऐ, चन्न अपनी चान्नी गी भुल्ली सकदा ऐ, सूरज अपनी किरण गी भुल्ली सकदा ऐ, लेकिन एह् बाबू, एह् बाबू अपनी चंदा गी कदें निं भुल्ली सकदा। अ'ऊं ओह्दे कन्नै ब्याह् करना चाह्न्ना ऐ। तां तूं इ'यां निं मन्नना ते लै फ्ही। अ'ऊं तुसें किन्नी बारी आखी चुकेआ ऐ जे मिगी बदतमीजी पर मजबूर नेईं करो। तूं निं मुड़ना ना। चंदा! बापू! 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 चंदा। बापू, तू एह् केह् कीता? चंदा। एह् में केह् करी ओड़ेआ? एह् अफसर गी बी में ओह्दे आंगर समझदा रेहा, पर एह् अफसर ओह्दे आंगर नेईं। एह् तां मेरी कुड़ी लेई अपनी जान देने गी बी त्यार ऐ। में इसी केह् समझेआ? एह् मेरे परमात्मा, एह् मेरे परमात्मा, इ'यां की होंदा ऐ? इ'यां की होंदा ऐ मेरे परमात्मा, इ'यां की होंदा ऐ? चंदा। चंदा। हाँ बाबू। तू आई चंदा। चल पुत्तरा, उठ पुत्तरा, उठ। मैं तेरा गुनाहगार आं पुत्तरा। उठ। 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 अज्ज मैं चंदा दा हत्थ तेरे हत्थें च देना पुत्तरा।